आई भैया हम व्यास मनोहर यादव जी वालों के बीच में एगो एल्बम भेज रहा बानी। आशा ना पूर्ण विश्वास बा प्यार गुलाब जरूर वालों को दे। हमारे गुरु महाराज मेला बाबा बानी ग्रेमी स्टूडियो से हम गा रहा बानी। राजन जी, भाई हमारे अरविंद निराला जी, भाई जितेश जी, मणिभूषण जी। ये मीटर दूरी में तू कोई से बात आई हा होता ना मजाक हमार बात पाती आई हा ये मीटर दूरी में तू कोई से बात आई हा होता ना मजाक हमार बात पाती आई हा। अरे बहरी ना जाई हसैया, बहरी ना जाई हसैया, इहे मोरा अपील बा। बहरी ना जाई हसैया, इहे मोरा अपील बा। बहरी ना जाई बहरी ना इहे मोरा अपील बा। सब सारा कार सगरो पहले हवे सेवा, दुख दूर करी है बाबा भोला महादेवा, भोला महादेवा। सब सारा